सीतापुर के नवा विधायक रामकुमार टोप्पो उर्फ पूर्व सैनिक ह सामुदायिक स्वास्थ्य केंद्र मन के करिन निरीक्षण। सीतापुर विधानसभा क्षेत्र के नवा विधायक रामकुमार टोप्पो ह आज एक घांव फिर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र में निरीक्षण करे बर पहुंचिन। ए मौका म मरीज मन संग गोठ बात करत रामकुमार टोप्पो ह पूछिन कि ओमन ला इलाज अउ दवाई के बारे में कोन किसम के सुविधा मिलथे। एखर बाद मरीज मन बताइन कि इहां जादा प्रकार के दवाई नइ होए के सेती अधिकतर बार डॉक्टर मन ओमन ला जिला अस्पताल जाए के सुझाव देथें। एखर ऊपर नाराज होए के बाद रामकुमार टोप्पो ह तुरंत उहां के डॉक्टर मन ला निर्देश दीन कि सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म हर प्रकार के बीमारी के दवा उपलब्ध कराए जाना चाही, काबर कि गांव के मरीज मन अपन पैसा खर्चा करके इहां से जिला मुख्यालय नइ जाए सकय। मरीज मन विधायक मन ल बतइन कि इहां छोटे-छोटे बात के कमी होए के सेती कतको घांव बहाना बता के जिला अस्पताल भेजे बर ओमन ऊपर दबाव घलो डाले जाथे। विधायक के कहना रहिस हे कि अब ऐसी स्थिति नइ आही अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म घलो इलाज, दवाई, डॉक्टर और बिस्तर सहित सब प्रकार के सुविधा उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।